ਕਿੱਡਾ ਸੋਹਣਾ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਨਸੀਬ ਦੇ ਛੱਡਿਆ, ਕਿੱਡਾ ਸੋਹਣਾ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਨਸੀਬ ਦੇ ਛੱਡਿਆ, ਕਿੱਡਾ ਸੋਹਣਾ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਨਸੀਬ ਦੇ ਛੱਡਿਆ। ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਬਾਬ ਤਰਤੀਬ ਦੇ ਛੱਡਿਆ, ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਬਾਬ ਤਰਤੀਬ ਦੇ ਛੱਡਿਆ। ਤੁਸਾਂ ਸੀ ਮਰੀਜ਼ ਤੇ ਤਬੀਬ ਦੇ ਛੱਡਿਆ, ਤੁਸਾਂ ਸੀ ਮਰੀਜ਼ ਤੇ ਤਬੀਬ ਦੇ ਛੱਡਿਆ। ਅਕਸਾ ਮਸੀਤ ਲਈ ਖਤੀਬ ਦੇ ਛੱਡਿਆ, ਅਕਸਾ ਮਸੀਤ ਲਈ ਖਤੀਬ ਦੇ ਛੱਡਿਆ। ਉਮੀ शान वाला ए अदीब दे छड़े। आज को तवज्जो करना, खुदारा तवज्जो, खुलासा देने लगा। खुलासा मेरी बात समझ आएगी तो दोनों हाथ बुलंद करके सुभान अल्लाह की गूंज तवज्जो करना। उम्मी शान वाला ए अदीब दे छड़िया, उम्मी शान वाला ए अदीब दे छड़िया, उम्मी शान वाला ए अदीब दे छड़िया। यारो इत्ते देंदा कोई किसी नूं भी कुछ नहीं, यारो इत्ते देंदा कोई किसी नूं भी कुछ नहीं, यारो इत्ते देंदा कोई किसी नूं भी कुछ नहीं। रब हो के दोनों में हबीब दे छड़िया। भाई नदीम साहब, काजी मतीउल्लाह साहब ते लियाकत फरूकी साहब बड़ा ही प्यारा कलाम लिखते ने। आमना दे लाल जिया लाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं। आमना दे लाल जिया लाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं। आमना दे लाल जिया लाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं। पूछिया हलीमा कोलों तेरा की ख्याल है, पूछिया हलीमा कोलों तेरा की ख्याल है, पूछिया हलीमा कोलों तेरा की ख्याल है। आखियां हलीमा ए तेरा बेदा कमाल है, आखियां हलीमा ए तेरा बेदा कमाल है। इहो जिया सोहना बा कमाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं। आखी जिबरील होया मैनू भी यकीन है। हाँ, प्यारे महबूब की विलादत, प्यारे महबूब की विलादत। अच्छा जज़ाकल्लाह। प्यारे महबूब की विलादत, दादा भी कहते हैं बड़ा खूबसूरत, अम्मा भी कहती हैं बड़ा खूबसूरत, अम्मा हलीमा भी तारीफें करती बड़ा खूबसूरत। महल्ले की आस पड़ोस की दो जमा हो जाती कहती बड़ा खूबसूरत। आज को तवज्जो करना, जिब्राइल आकर मसला हल करता है। ये बात सुनो तवज्जो। आंखें जिब्रील होया मैनू भी यकीन है, आंखें जिब्रील होया मैनू भी यकीन है। इत्थे कोई सब नालों वखरा हसीन है। आंखें जिब्रील होया मैनू भी यकीन है, इत्थे कोई सब नालों वखरा हसीन है। दुनिया च होर ऐसा बाल कोई नहीं, सोहने जिहा होर बेमिसाल कोई नहीं। नारे तकबीर, नारे तकबीर। शाने मुस्तफा, शाने मुस्तफा, शाने सहाबा, शाने सहाबा। नारे तकबीर। आमना दे लाल जिया लाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं। चन बीबी आमना दे घर जदों चढ़िया, चन बीबी आमना दे घर जदों चढ़िया, चन बीबी आमना दे घर जदों चढ़िया। नूर नाल सारा ए जहान गया भरिया, नूर नाल सारा ए जहान गया भरिया। कदी इस चन नो सवाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं। आमना दे लाल जिया लाल कोई नहीं, सोहने जिया होर बेमिसाल कोई नहीं। चुन चुन रब तेरे यारां नूं बनाया है। लाहौर का जो मजमा बाज़ौक़ होता है उसके हिसाब से मैं ये देख रहा हूँ ये मजमा कित्थों आया है। अब तवज्जो करना, ये शेर पूरा लीजिएगा, फिर उसके बाद आपने ज़ौक़ का इजहार खुद। देखता हूँ आप शेर की लाज क्या रखते हैं। ये पूरा शेर समाअत फरमाने के बाद आपका ज़ौक़ बताता है। तवज्जो। चुन चुन रब, चुन चुन रब तेरे यारां नूं बनाया है, चुन चुन रब तेरे यारां नूं बनाया है। अबू बकर उमर नूं रोज़े च सुलाया है। चुन चुन तकबीर, अल्लाहु अकबर, नारे तकबीर, अल्लाहु अकबर। शाने मुस्तफा जिंदाबाद, शाने सहाबा जिंदाबाद, शाने अबू बकर जिंदाबाद, शाने उमर बिन खत्ताब
رضی اللہ تعالیٰ عنہ. چن چن رب تیرے یاراں نوں بنایا ہے, چن چن رب تیرے یاراں نوں بنایا ہے. ابو بکر عمر نوں روزے تے سلایا ہے, ابو بکر عمر نوں روزے تے سلایا ہے. کدے وقت ہون دا خیال کوئی نہیں, سونے جیاں ہور بے مثال کوئی نہیں, سونے جیاں ہور بے مثال کوئی نہیں. آمنہ دے لال جیاں لال کوئی نہیں, سونے جیاں ہور بے مثال کوئی نہیں. یہ کوئی مقصودی بانی جان گی. Only 1 minute. عاشقوں جو بڑی مہربانی محبت سے درود شریف قاری فضل الرحمان صاحب نے وہی صاحب کیتا. مولوی صاحب نے کسی نے پوچھا نا مولوی صاحب حلوہ کھاؤ گے نہ بریانی بھی ہے. مولوی کہندا ہے خدا تیرا بیڑا غرق کرے, تینوں ایویں پریشان کرے جویں تو مینوں ایک دم پریشان کر چھڑیا. میں ادھر کلام لبن ڈیا تو ادھر نال انہوں نے اپنے ہور کوئی ادھر چکر چلا کے بہت عاشق تو جو کلام مل گیا جو مبارک ہوئی ایک درود شریف پڑھو پیا. اللهم صل على محمد وعلى ال محمد كما بہت ہی محبت پڑھنا انشاءاللہ کلام ہوئے گا. اللهم بارك على محمد وعلى ال محمد كما باركت على ابراهيم وعلى ال ابراهيم انك حميد مجيد. مولانا فضل الرحمان صاحب بہت ہی خوش نصیب ہیں اس لیے کہ اللہ پاک نے ماشاءاللہ اولاد بھی نیک دی اور اس میں کوئی شک والی بات نہیں. چلو اگلی بات اگلے شعر پہ کے موقع پہ کروں گا. مولانا نبی کے پاک گھر جیسا جہاں میں گھر نہیں دیکھا, ہاں نبی کے پاک گھر جیسا جہاں میں گھر نہیں دیکھا, نبی کے پاک گھر جیسا جہاں میں گھر نہیں دیکھا. مدینے